नाडा अटोमोबाइल्स एसोसिएसन अफ नेपाल कोषालय जुगु नाडा अटो सो 2025 बोइगु ट्याक्सी लिसे तिथि गाडिया प्रदर्शनी जुगुदु भ्रिगुटी मण्डपे जुगु प्रदर्शनी उलेज्या प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली स्मार्टफोन या गुहाली मतच्याका यानादिगु ख गर्नुपर्छ राउन्डिङ नै तुगु प्रदर्शनी रोबोट लिसे बोइगु ट्याक्सी थज्यागु नुगु प्रविधि त नापाकुसी सार्वजनिक यागु ख प्रदर्शनी सचिवनी न्यागु स्टल तया तगु खसा मंगलबार सुरु जुगु प्रदर्शनी शुक्रबार तक जुगु ख नेपालको पहिलाको हेड